विधिवत तौर पर डोगरी सब्जैक्ट दे तौर पर सलेबस च ना कुतै स्कूलें च ही, ना कालेज च ही, ना यूनिवर्सिटी च ही, ना विश्वविद्यालय च ही। मगर उस समें च डोगरी घर घर ही, स्थान स्थान च ही, जगह जगह पर ही, नग्गरें ग्राएं च ही, दिलें दिलें च ही, लोकें दी जुबान पर ही। मैगजीन पढ़ा दा हा, मैगजीन उर्दू दी ही। साढ़े कुछ कश्मीरी भाशा दे मित्र जेह्ड़े उर्दू च बी लिखदे न, इत्थै इसलै मौजूद न। साढ़े डोगरी च शुरू च बहुत सारे लोक ऐसे हे जेह्ड़े पर्शियन स्क्रिप्ट च गै डोगरी लिखदे हे, और अज्ज बी कुछ उं'दे च हैन, कुछ हद तक में बी हां, में दोनें च लिखना। और अस एह् चाह्न्ने आं कि एह् आदान प्रदान होगा। ते में चाह्न्ना कि जिसलै मोहन सिंह होर अपना वक्तव्य शुरू करन ते ओह् लोक बी उसलै तक पुज्जी जान। कठुआ, अरनिया, बछनाह, भदरौड़, इस चाल्ली दे खास खास ग्रां न। शैह्र आए ते बिल्कुल इ'यां ग्राईं हे, की के उं'दे सारा पूरी चाल्ली। इत्थें जिसलै आए ते होर चाल्ली दे लोक मिले, दोस्त मिले, सिनेमा दिक्खने दा चाऽ जागेआ, ऐसा चस्का कि ओह् फिर बस इ'यां होई गेआ कि घरा आह्ले च इक गल्ल में तुसेंगी होर दस्सना चाह्न्नां कि में अपने घरा दी, अपने मां प्यो दी सतमीं संतान, सतमें नंबर दी। यार, बंगी इसलै आई ना पिच्छें। मेरे कोला बाकी भैनां, ओह्दे बाद मेरे कोला लौह्कियां बी दो भैनां, इक भ्राऽ। पर की के बड्डे भ्राऽ जिसलै नेईं रेह् घरा च मेल मैंबर, ते में उं'दे आस्तै सुंडू दी गंढी होई गेई। और खास करियै बापू होर मेरा बसाह नेईं हे खंदे। हर बेल्लै कन्नै, कदें मूंढा चुक्के दा, कदें औंगली लाए दा। उसदे कन्नै होआ एह् कि में पूरी चाल्ली, जि'यां बच्चे अपने हानियें त्रानियें कन्नै खेढदे न, लड़दे न, शरारतां करदे न, ओह् निं करी सकेआ। ओह् निं करी सकेआ ते मेरा सुभाऽ जेह्ड़ा ऐ, ओह् बिल्कुल दब्बू और सड़ू जेहा होई गेआ, बिल्कुल सड़ियल सुभाऽ होई गेआ। किश किश थोह्ड़ा जेहा इ'यां पोजैसिव बी होई गेआ कि जेह्ड़ी चीज आई, कुसै गी निं देनी। ते रस्ता थोह्ड़ा जेहा टेढ़ा लेई पेआ हून। उस टेढ़े रस्ते गी बी जेकर दिशा कुसै ने दित्ती ते मेरे इस शौक ने दित्ती, एक्टिंग दे शौक ने। जिसलै शुरू कीता, रामलीला शुरू कीती, उत्थें जेह्ड़े ओह् मखौलिया पाठ करन औंदे हे, उं'दे चा इक ने दीनू भाई पंत हुंदी कविता सनाई। ते मोहन सिंह होर वैसे मेरे गुरु जी न। अगर में अज्ज इन्ना निं, पर जो बी लोक दिखदे न मिगी, ते में उं'दी बदौलत गै। मोहन सिंह इक ऐसी शख्सियत न साढ़े डोगरा इद्धर विजन दी, कि जि'नें अज्ज डोगरी गी जेह्ड़ी मान्यता मिली, मां बोली गी जेह्ड़ी मान्यता मिली अठमें शेड्यूल च, और एह् साढ़ा डुग्गर समाज जेह्ड़ा ऐ, एह् सुखी र'वै। क्या बात है। बस इ'यै कामना करना। दिक्खो, इस करियै आखदे कि जेह्ड़े शैल मनुक्ख होंदे, उं'दियां शैल गै गल्लां होंदियां न। एह् हे सुधीर जम्वाल होर, जेह्ड़े साढ़े जम्मू कश्मीर दे अमिताभ बच्चन, जि'नेंगी आखने अस। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जेकर कोई होर नेहा धक्ख जां नेही शख्सियत मिलदी ऐ, उं'दे कन्नै बी गल्लबात करगे। साढ़े कन्नै न सुनील होर ते में आं शम्मी दमीर। जै डुग्गर, जै डोगरी ते जै भारत।